शलाकयम् चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनविष्टातं स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददन्ति स्वपदान्तिकम्। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। हे कृष्ण करुणा हरसिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपशेख गोपिकान्त श्रीराधाकान्त नमस्तुते। ॐ नीलाञ्चलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां श्रीजगन्नाथाय ते नमः। तमादिदेवं करुणानिधानं तमालवरणं श्वेतावतारम् अपार संसार समुद्रसेतु भजामहे भागवत स्वरूपम् भजामहे भागवत स्वरूपम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भगवतां की श्रीमद्भगवद्गीता पाठ की और प्रमानंदे। श्रीमद्भगवद्गीता षष्ठ अध्याय श्लोक नंबर 36। असंशयात्मानं योगे दृष्ट्वाप इति मे मतिः पश्यात्मानः तुजतानं शक्य अवस्तुमोपायतः। ଆମେ ଶୁଣୁଥିଲେ ଭଗବାନ अर्जुन कौन कहते कहले मन अर्जुन कहले प्रश्न जे समस्त ठीक से शुभुची ना? आज्ञा आज्ञा शुभुची शुभुची। हाँ कहते जे अर्जुन मना करदेले जे प्रभु मो मन को स्थिर करि परिबि नै कारण मन बड़ आपण जो कहले जे समस्त समाहवन करी बा शत्रु मित्र को समान बोले विचार करके जोगी माने जे एई स्थिति रे रहिले समान ताकर जोगर स्थिरता हबो मु इस जोग मो द्वारा संभव पर नहुमेडा कर परिबि नै मना करदेले। तो मना करदेले भगवान गत श्लोक सुनथले भगवान कौन कहले हे महाबाहु हे अर्जुन तुम पाखरे बहुत बल अच्छी तुम्हें युद्ध क्षेत्र रे युद्ध करिकी कौन करिवो ना शत्रु मान को भी जीति पारिबो। यदि शत्रु मान को जीति पारिबो एते बल अच्छी शत्रु माने भी माने कौन युद्ध भूमि बाहरी पळेबे फिर तुम्हें कहीं भय करते जो मन को स्थिर कर पारना मन कौन एते बलवान जे तुम्हें शत्रु ठारू जे बाहर शत्रु को हटाई पारुछि ताले अंतर्थ शत्रु कहीं तुम्हें कौन करि परिबो ना अंतर्थ शत्रु को तुम्हें कहीं जय न करि परिबो।
तुम निश्चित जय करिव यदि चेष्टा करिव ताले निश्चित भाव तुम कौन ए मन को जय करिव मन को बस करिवा यदि कठिन तथापि कौन कहले अभ्यास आ वैराग्य यदि तो मन बहुत कठिन यदि हम बस करिवा ठीक नुहे माने एते सहज नुहे फिर भी ये सहज केतले सहज हबो ना जतले हम कोन अभ्यास आ वैराग्य अभ्यास द्वारा आ वैराग्य द्वारा कि धीरे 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 से कंट्रोल हबो से माने आसीबो अभ्यास वैराग्य द्वारा यदि एटा ही कंट्रोल हमें आको स्थिर माने कोन जय कर परिबा अभ्यास वैराग्य बिना ये मन को कोन कंट्रोल करबे सहज नुहे जे आमे मंगलाती उठी अभ्यास करिया 16 माला जप करिया जिंदे हम सुनथि अभ्यास कोन आ वैराग्य कोन अभ्यास कोन करिबा ना शास्त्र अभ्यास होची जहाँ शास्त्र आज्ञा ताको हम पालन करिबा वैराग्य होची एही परि कार्य न करिबा जा कृष्ण कोन कृष्ण भावनामृत रे आघात सृष्टि न करियो एटाला वैराग्य हां जिंदे हम चारिटा जो पाप कर्म करा होची एडा को सुखी एथि दूरे रहइबो आ अभ्यास जहाँ शास्त्र नियम अछि ताको हम पालन करिबा या द्वारा मन धीरे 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 कोन बसीभूत मन धीरे धीरे से संजत हे जिवो आ कोन तर अभ्यास वैराग्य द्वारा ये मन को तुम्हें संजत कर पारियो तले अर्जुन क्वेश्चन करछन प्रभु जदि जने जोग करूछि कि मन को स्थिर कर पारुनी मन हम जप करूछे हम कहया मु तो 16 माला जप करली मन ठीक कोन हमर एते काम अछि मु तो जप कर दोछि बस सइला एते जप करनी आइंसा खावनी मोर तो एई नियम रहिली हमर किछ करिया किछ आवश्यकता नहीं भगवान को अर्जुन पचार जदि कौन व्यक्ति मन को बस न करि पारिला माने आमे समय जप करूछि किंतु मन हमर स्थिर होउनी यार फल कोन बुझियो जी माने अर्जुन पचार जने जोग करूछि आमे भक्ति जोगर अच्छे किंतु हम मन कृष्ण ठारे लागुनी कि मनटा स्थिर होई परने भगवान ठीक से बुझी परनी तबे यार यार परिणति कोन हबो यार परिणति कोन हबो अर्जुन कर प्रश्न होछि प्रभु जदि जन जोग स्थिति रे अछि कि मन स्थिर न तल तार जोगर काम कोन मन स्थिर न हेले ताल छि की फल पाइमो भगवान को असंशय आत्मा न जोगी तृप्तन इति जे मति मन को बस बिना जोगर सफलता बहुत कठिन और माने मन को सफल न करी बा स्थिर न करी जे माने जोग साधन करूजंदी सफलता ही परिबे नहीं आमे भी जप करूछे ना आमे भी जप करूछे कि ना मन स्थिर होनी तले जप कोड जाउची आमे मन को स्थिर न करी आमे जप करिबा कले एटा केबे कोन माने एटा सफलता है पना कले केमिति ना हमर आमे जो 10 नंबर नाम अपराध कोन की कह पारियो 10 नंबर नाम अपराध कोन भगवान को दिव्य नाम प्रचार भगवान को नाम 10 नाम अपराध कोन भगवान नाम पर पूर्ण विश्वास न रखिबा ए संपर्क एते श्रवण कला पर मध्य भौतिक आसक्ति पूर्ववत अक्षण रहइबा पूर्ण रखिबा मन को सहकारे जपन करिया मध्य अपराध हमर कर्तव्य होई निष्कृत शीघ्र एटा 10 नंबर अपराध ए संपर्क रे चला हां बस हां ना एटा हला कोन ना आमे दी कोन करूछे ना भौतिक आसक्ति रखी चार जप कर चार फल कोन माने नाम अपराध करछ ना नहीं नाम अपराध कोड रहला ये संपर्क रे एते शिक्षा लाभ कला पर मध्य भौतिक आसक्ति
ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ଐକ୍ୟ ରଖିବା। ଆମେ କହୁଛୁ ଆମେ ନାମ କରୁଛେ, ଧର ଅଜାମିଳ ଥରେ ନାମ କଲେ, ନାରାୟଣ ଅନ୍ତିମ ସମୟ ନାରାୟଣ କଲେ, ତାଙ୍କ ପାଇଁ ରଥ ଆସିଲା। ତାହେଲେ ଆମେ ଦିନକୁ 25,000 ନାମ କରୁଛେ, ଆମ ପାଇଁ କଣ ଆସିବ? ଆମ ପାଇଁ ତ ଭଗବାନ ନିଜେ ଆସନ୍ତେ। ତାହେଲେ ଅସୁବିଧା କୋଉଠି ରହୁଛି? କୋଉଠି ରହୁଛି? ଭୌତିକ ଯେ ଆମେ ମାନେ ହଁ ଏଇ ଯୋଉ ଆସକ୍ତି ରଖୁଛେ, ଏଇଟା ହେଲା କଣ ନା ନାମ ପ୍ରଭୁ ପ୍ରତି ଆମର ଅପରାଧ କରୁଛେ। ଏ ଅପରାଧ ଯୁକ୍ତ ନାମ ହଉଛି। ଅଜାମିଳଙ୍କର ଅପରାଧ ଯୁକ୍ତ ନାମ ନଥିଲା। ସେ କଣ କଲେ, ନାମ ଆଭାସ ଫଳ ମିଳିଲା, ସେ ଶୁଦ୍ଧ ନାମ ବି କରିପାରିଲେ ନା। ଯଦି ଶୁଦ୍ଧ ନାମ କରିଥାନ୍ତେ, ତାଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ବୟସ ଆହୁରି ବଢା ହେଇନଥାନ୍ତା, ସେ ଯାଇକି ପୁଣି କଣ ହରିଦ୍ୱାର ଜପ କରିନଥାନ୍ତେ, ତପସ୍ୟା କରିନଥାନ୍ତେ। ଶୁଦ୍ଧ ନାମ ସେ କରିପାରିଲେ ନା, କାରଣ ପୁତ୍ରକୁ ସଂକେତ କଲେ, ସାଙ୍କେତିକ ନାମର ଫଳ ମିଳିଲା। କିନ୍ତୁ ଆମେ ତ ହରିନାମ ଡାଇରେକ୍ଟ ନାମ କରୁଥିଲେ, ଆମର କଣ ଅସୁବିଧା ହଉଛି? ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି, ମନେକର ତୁମେ ଗୋଟେ ଅଗ୍ନି ଲଗଉଛ, ଆମେ ଯେ ଆସକ୍ତି ରଖି ଯୋଉ ନାମ ଜପ କରୁଛେ, ନାମ ପ୍ରଭୁ କାହିଁକି ଆମକୁ କୃପା କରୁନାହାନ୍ତିନି? ତାର କାରଣ ହଉଛି କଣ? ମନେକର ତୁମେ ରୋଷେଇ କରିବା ପାଇଁ କିଛି କାଠ ଆଣିଛ, କାଠ ତମ କାଠ ଆଣିଲେ ତ ଜାଳିକି ରୋଷେଇ କରିବ, କିନ୍ତୁ ତା ଦେହରେ ପାଣି ଢାଳିଦେଲ। ଓଦା କାଠରେ ପାଣି ଢାଳିଦେଲେ କଣ ହବ? ଅଗ୍ନି ଲାଗିବ କି? ବୁଝି ହଉଛି? ନାମ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଜପ କରିକି ଆମେ ଯୋଉ ଆସକ୍ତି ହଉଛି, ମାନେ ଇଏ ପାଣି ଢଳା ହଉଛି କାହା ଦେହରେ? ଅଗ୍ନି କାଠରେ। ଯୋଉ ନାମ ପ୍ରଭୁ ହୃଦୟ ଭିତରେ ଯାଇକି ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ସଂଯୋଗ କରିଥାନ୍ତେ, ଆମର ଆସକ୍ତି ଦ୍ଵାରା ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା କଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନେ ନାମ ପ୍ରଭୁ ତା ଦେହରେ ମାନେ ସନ୍ତରଣ ମାନେ କଣ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିପାରୁନାହାନ୍ତି। ମାନେ ଅଗ୍ନିଟା ଭିତରୁ ପଶିବ କେମିତି କଣ? କାଠ ଭିତରୁ ପଶିଲେ ସିନା କାଠଟା ଜଳି ଲାଗିବ, କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ତମେ ଓଦା କରିଦେଇଛ। ତ ଆମେ ଜପ କରୁଛେ, ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି ଭୌତିକ ଆସକ୍ତି ରଖି ଯେଉଁମାନେ ଯୋଗ ସାଧନ କରନ୍ତି, ଅଗ୍ନିରେ ଜଳ ଢାଳିକି ସେମାନେ କଣ ମାନେ ଅଗ୍ନିକୁ ପ୍ରଜ୍ୱଳିତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ମାନେ କାଠକୁ ଜଳେଇବାକୁ ଚାହୁଁଛ, କିନ୍ତୁ ତା ଉପରେ ପାଣି ଢାଳି ଦଉଛ, କେମିତି କଣ ଅଗ୍ନି ଲାଗିବ? ଯୋଉ ଆମର ଆସକ୍ତି ହଉଛି କଣ? ଭୌତିକ ଆସକ୍ତି। ଏ ଭୌତିକ ଆସକ୍ତି ହଉଛି ଅଗ୍ନିରେ ଜଳ ପାଣି ଢାଳିକି ଲିଭେଇବା କଥା। ନାମ ପ୍ରଭୁ ଯୋଉ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମ ଭିତରେ ପ୍ରଦାନ କରନ୍ତେ, କିନ୍ତୁ ଏ ଆସକ୍ତି ଦ୍ଵାରା ଏଇଟା କଣ ହଉଛି ନା ସେଟା ଲିଭି ଯାଉଛି। ମନେ ପଢଉଛି ହଁ ଏଇଟା କରିବା ଠିକ, ତାପରେ ସେ ଆସକ୍ତି ଦ୍ଵାରା ସେ ପୁଣି ଲିଭି ଯାଉଛି, ଟିକେ ବାହାରିଲା ବେଳକୁ ଉପରକୁ ସେ ପୁଣି ଲିଭି ଯାଉଛି। ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି, କୃଷ୍ଣ ଗୀତାରେ ଯୋଉ କଥା କହିଛନ୍ତି ଯେ ଭୌତିକ ଆସକ୍ତି ଆମର କାହିଁକି ହଉଛି? ନା ଆସକ୍ତି ଆସୁଛି ବୋଲି ସିନା କଣ ଆମର ମାନେ ଭକ୍ତିଟା ହଉନି, ତାହେଲେ ଭୌତିକ ଆସକ୍ତି ଆସୁଛି କାହିଁକି? ଭୌତିକ ଆସକ୍ତି ଆସୁଛି କାହିଁକି? ଆସିଲେ ସିନା ଆମର ପାଣି ଢଳା ହେଇଯାଉଛି। ଭୌତିକ ଆସକ୍ତି ନ ଆସନ୍ତା, ଆମ ଭିତରେ ପାଣି ଢଳା ହନ୍ତା ନା। ନା ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ନିଜ ବିଚାରକୁ ଲଗଉଛେ। ଭୌତିକ ଆସକ୍ତି, କୃଷ୍ଣ ଗୀତାରେ ଯୋଉ ବିଚାର ଦେଇଛନ୍ତି, ତାହା ହଉଛି କଣ ବହୁତ ମହାନ। ଆମେ ସବୁବେଳେ କହୁଛେ ମୋ ବିଚାରରେ ଏଇଟା। ଧର ତୁମକୁ କୁହାଗଲା ଯେ ତୁମେ ରୋଜଗାର କରୁଛ, ଗୋଟେ ଗୃହସ୍ଥ ଲୋକ, ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି 50% କଣ କୃଷ୍ଣ ସେବାରେ ଲଗାଅ। ତୁମର ବିଚାର ଆସିଲା ମୋ ପିଲା ଛୁଆ ଏମାନେ ଚଳିବେ କେମିତି କଣ? ମାନେ କଣ ତୁମେ କୃଷ୍ଣଙ୍କ ବିଚାରକୁ କଣ କଲ? କାଟି ଦେଇକି ନିଜ ବିଚାର ଲଗେଇଦେଲ। ଆଚ୍ଛା ନିଜର ଯେତେବେଳେ ବିଚାର ଲଗେଇଲ, ଏଟା କେମିତି ସଫଳତା ହେଇପାରିବ? ପ୍ରଭୁପାଦ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛନ୍ତି, ମନେକର ମାନେ ଗୋଟେ ବାଲ୍ଟିରେ ବହୁତ ମାନେ 50 କିଲୋ କ୍ଷୀର ଅଛି। ଆମେ ଗୀତା ହଉଛି ଅମୃତ ବାଣୀ, ଏ ବିଷ କେମିତି ହଉଛି? ନାମ ପ୍ରଭୁ ଅମୃତ, ଏଇ ବିଷ କେମିତି ହେଇଯାଉଛନ୍ତି? ଇଏ ତ ଅମୃତ, ଆମକୁ ଅମୃତ ଦବା କଥା, ବିଷ କାହିଁ ହଉଛନ୍ତି? ପ୍ରଭୁପାଦ କହୁଛନ୍ତି, ମାନେ ଗୋଟେ ଯାହାର ଆମେ ବହୁତ କ୍ଷୀର ରଖିଛେ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ବିଷ ପକେଇଦେଲେ, ଯଦି ବିଷ ପକେଇଦେଲେ ଇଏ ଅମୃତର ଗୁଣ ସବୁ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ଯେ ନାମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯୋଉ ଗୁଣ ଆମ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିବା କଥା, ଶାସ୍ତ୍ରଙ୍କର ଗୁଣ ଆମ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିବା କଥା, ହେଲେ ଆମେ ଆମ ମତ ଯୋଡି ଦଉଛେ, ସେତେବେଳେ ଏଇ ଅମୃତର ଗୁଣ ସବୁ ନଷ୍ଟ, ସବୁ ବିଷ ହେଇଯାଉଛି। ବୁଝି ହଉଛି? ସେ
आमे नाम करूचे जप कर सब करूचे ये आसक्ति आमर सिद्धांत को जोड़ुचे जे मु एटा कल ठीक हो बंदा मु सेटा कल ठीक हेंदा गुरु आचार्य मान सिद्धांत को मान करूना जले आचार्य मान सिद्धांत को न मानि परछ कृष्ण सिद्धांत मानु ना कृष्ण सिद्धांत न मानु आमे निजर मत जोड़ी दउचे निजर मत जोड़ी देला विषय जाउचे ना सेटा भौतिक हे जाउचे कृष्ण जे शास्त्र गुरु आचार्य माने केबे ताकर वाणी केबे कोन सिद्धि में कहले कथा अमृत ये अमृत को समस्त सुनित समस्त अमर हो जाते पुनी विश्व केंद्र माने जड़ जगत पुनी आसक्ति आसुची कोड आसक्तिटा होची निजर मत जोड़ी दोचे थी जेतले आमे डाकी देले मा तमे आसिलो सेवा करिया मा आसिले आसिला पर कृष्ण सेवा होची तापर जोड़ी देले एम घर ठाकुर पूजा हैनी ये करनी से चलला मन गला गला पळे छाड़ तल एठी जते सेवा कले कोन हो तोर आसक्ति रहला साडे कृष्ण पूजा आसक्ति रहला ना जदि तमे कहबा घर भी ठाकुर मु भी घर भी ठाकुर चिंता करूची किंतु घर ठाकुर पूजा नले लक्ष्मी छाड़ी जिबे आ धन संपत्ति आसीबना बोली हम चिंता करूची बुझियो छी घर दे ठाकुर पूजा न करिया तल लक्ष्मी आसीबे ना लक्ष्मी न आसिले आम धन संपत्ति नले हम हैरान हवा घर लोक काई ठाकुर पूजा करछ भक्ति पाई हां जो घटे गुड़ टिके चावल टिके दे पूजा करछ भक्ति पाई करछन लक्ष्मी की नाम गति आसन बुझियो छी तले गुरु आचार्य मान जो नियम देला कृष्ण गीतार जो विचार देछि महान विचार से विचार को हम तो काटि निजर सिद्धांत जोड़ी दउछे एटा कोन हे जाउची ना से विचार आमर होछ अज्ञानता आमर होछ अज्ञानता दृष्टि आमर निजर विचार आसुछ आमर गुरु आ कृष्ण ऊपर माने सिद्धांत ऊपर आमर विश्वास आसन जो दिन तुम तुम निजर विचार को त्याग करिवो से तुम शुद्ध भक्ति करि परियो निजर विचार किछ नै जहां मो कर्म अछि कृष्ण जहां फिक्स करछन्दी मो पई जो व्यवस्था अछि सेतरे आमे दी घर छाडी पळेसिलु हमर इच्छा छ मोडा गुरु हेबी मु ओडा सन्यासी हेबी मोर मठर महंती होबी तले मोर विचार आसिला तले मोर विचार भी एटी भक्ति नष्ट तुम भावना जे गृहस्थ माने खाली निज विचार करछन तांगर भक्ति नष्ट हो जाउछ सन्यासी मानकर विचार भक्ति नष्ट हो ना गोटा जीव जो स्थिति रे रहो से गृहस्थ हो वानप्रस्थ हो सन्यासी हो तार मत को त्याग करियो सेतो शुद्ध भक्ति हे परियो जहां कृष्ण कहचंदी जहां गुरु कहचंदी मत सेटा करियो पड़ियो से ठीक हो वा भूल हो कोसने कृष्ण गीतार जो विचार देचंदी ताधरे सेला बहुत मूल्यवान हला अमृत आमे जो विचार को जोडु छला विष ये विष हो जाउछि हमर जो आमे निज देखो कथा सुनिले कथा सुनि से लास्ट प्रभु मते कहले तले का विचारटा कोन हला विचारटा कोन हला कथा तो सुनिलो अमृत पाइलो पुन विचार आसिला जे से आमु देखि कहउछन कोन हबो आ तुमु काई देखि कहइम जदी तो देखि कहइले तुम मन जुडी ना तुमे सब मु का माने क्लास रे न देखिले भी से प्रभु हमका देखि कहउछन आम विषय कहउछन अरे शास्त्र तुम विषय कहउनी जेतले शास्त्र आलोचना होची आत्मा विषय कहउची आत्मा परमात्मा विषय कहउची एटी कोन स्त्री कोन नारी कोन परिवार विषय कह जान जेतले आमे से गुण रे अधिकारी संसार टाण्य जे काले मते हम कहउछ मते कहउछन देखि ये विचारधारा द्वारा कौन हबो ना तुमर जो दिन जो घंटा सुनले से डिलीट हे गेला काम करूनी कौन काली मन पडु नाही आ जा से आ जे आमे जो विचार करूचे ता हो अज्ञानता कृष्ण को विचार आम आगरे आमर कौन विचार नाही गुरु को विचार आगरे कृष्ण को विचार आगरे आमर कौन विचार नाही सीधे कोन एटा करो विचार तुम करो ना विचार करछो माने एटा तुम अज्ञानता ये अज्ञानता पाई भौतिक आसक्ति आम शरीर भीतर प्रवेश करूछ भौतिक आसक्ति प्रवेश करूची हमर आध्यात्मिक गुणडा सब नष्ट हो जाउछ भगवान कहउछन्दी बहुत अधिक कोन क्षीर जेमनी गोटे बिंदु कोन विष पका हले क्षीर सब अमृत गुण नष्ट हो जाए आमे जेते शास्त्र पढो
ଯେତେ କଥା ଶୁଣ ଯେତେ ଜପ କର କୋଟିଏ ନାମ ଦିନକୁ ଜପ କଲେ ବି ଫଳ କିଛି ନାହିଁ। 16 ମାଳା ନୁହଁ ତୁମେ 64 ମାଳା ଜପ କର ଲକ୍ଷେ ମାଳା ଜପ କର ଦିନକୁ ତାର ଫଳ କିଛି ନାହିଁ। କାରଣ ତୁମେ ନିଜର ସିଦ୍ଧାନ୍ତକୁ ରଖିଛ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଶାସ୍ତ୍ର ଗୁରୁଙ୍କ ସିଦ୍ଧାନ୍ତ ନ ଆସିଛେ ଇଏ ଯେତେ ଭଜନ ସାଧନ ଆମକୁ ସଫଳ କରିପାରିବନି। କରିପାରିବ କରିପାରିବ ନା। ସେ କାଲି ଅର୍ଜୁନ ସର ଏଇଠି ଅଛନ୍ତି କହିଲେ ଆମେ ଯାଇକି 84 କୋଷଟି ପରିକ୍ରମା 84 କୋଷ କଣ 84 କୋଷ ଜୀବନ ସାରା ପରିକ୍ରମା କର ତାହେଲେ ଫଳ ମିଳିବ ନା ତୁମକୁ। ତୁମେ ଭକ୍ତି କରିପାରିବ ନା। କାହିଁ କରିପାରିବ ନା। ପ୍ରପାତ କହୁଛି ତୁମେ 84 କୋଷ ପରିକ୍ରମା କରିକି ଯଦି ଗୁରୁ ଆଚାର୍ଯ୍ୟକୁ ନ ମାନିଲ ଯଦି ପାପ କାର୍ଯ୍ୟରେ ବୃନ୍ଦାବନ ଯେ ରହୁଛନ୍ତି ସେ ପାପ କର୍ମ କରୁନାହାନ୍ତି। ଆମରି ମନ୍ଦିରରୁ 3ଟା ଝିଅ ଗଲେ ବୃନ୍ଦାବନ। ମୁଁ ତାକୁ ମନା କରୁଛି ତୁମେ ଯାଅ ନା। ମାନିଲେ ନା। ଗୋଟେ ଗଞ୍ଜାମ ଗୋଟେ ପିଲା ଥିଲା ଆଉ ଗୋଟେ ଆମ ମନ୍ଦିରରୁ କହିଲା ଏଠି ଘର ଅସୁବିଧା କରୁଛି ମୁଁ ବୃନ୍ଦାବନ ପଳେଇବି। 3 ଜଣ ଗଲେ ବର୍ତ୍ତମାନ 3 ଜଣ ଜଣେ ବାହା ହେଇକି ଛାଡି ଦେଇ ପଳେଇଲା ସେଠି ବାହା ହେଲା ସେ ସ୍ୱାମୀ ତା ଛାଡି ଦେଇ ପଳେଇଲା। ଏବେ ଗୋଶାଳା ସେବା କରୁଛି ଗାଈ ମାନେ ପେଟ ପୋଷିବା ପାଇଁ ମାନେ ଗୋମାତାଙ୍କ ସେଠି ସେବା କରି ଯଦି ପଇସା ଦଉଛନ୍ତି ମନ୍ଦିର ଖାଇକି ବଞ୍ଚୁଛି। ଏବେ ମାଙ୍କଡ ଭଳିଆ 3ଟା ଛୁଆ ଧରି ସେ ତାର ଆର ଗୋଟେ ଛୁଆ ପିଲା ନାହିଁ ଆଉ 2 ଜଣଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ଧରି ବୁଲୁଛନ୍ତି। କାହିଁ ହେଲେ ନା ତ ଭକ୍ତି କରିପାରିଲେ ନା ବୃନ୍ଦାବନ ରହିଲେ। ତୁମେ ବୃନ୍ଦାବନରେ ଜାଗା କିଣ ବୃନ୍ଦାବନରେ ଘର କର ବୃନ୍ଦାବନ ଜୀବନ ବିତେଇ ଦିଅ। ଯଦି ଗୁରୁ ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର କଥା ତୁମ ହୃଦୟ ଭିତରେ ନାହିଁ ସେ ବୃନ୍ଦାବନ ତୁମ କିଛି କରିପାରିବନି। କରିପାରିବେ କାଲି କଣ କରୁଥିଲେ ପୁରୀରେ କଣ କହୁଥିଲେ ପୁରୀରେ ମାନେ ବଡ ଦାଣ୍ଡରେ ମର୍ଡର କରାହଉଛି। କାଲି ଗୋଟେ କଣ ଗ୍ୟାସ୍ ହେଇଛି ଏ ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥାରେ ରହିଲେ କଣ ଅସୁବିଧା ହଉଛି। କିଛି କରିପାରିବ ନା କାରଣ ତୁମେ ଆଖୁ କିଆରି ଭିତରୁ ଗଲେ ଆଖୁ କିଆରି ରସ ମିଳିବ ନା। ତମେ ଆଖୁ କିଆରି ଭିତରେ ପଶିଯାଅ ଖାଲି କାଠ ବାଉଁଶ ଦେଖିବ ସେ କାଠ ଭଳିଆ ଖାଲି। ଯଦି ଗୋଟେ ଆଖୁ ପେଶା ବାଲା କତିକି ପହଞ୍ଚିବ ସେ ତମ ଗୋଟେ ଗ୍ଲାସରେ ବିଟ ଲୁଣ ଟିକେ ପକେଇ କାଗଜ ଟିକେ ଚିପୁଡି ଗୋଟେ ପାଣି ଦବ। ବୁଝି ହଉଛି। ତମେ ଯଦି ବୃନ୍ଦାବନ ଯାଅ ବୃନ୍ଦାବନ ରସ ଅଛି ଦବ କିଏ ତମକୁ। ସେ ରାଧାରାଣୀଙ୍କର ପ୍ରେମକୁ ତମେ ଦବ କିଏ। ସେଟା ଦେଲେ ତମେ ପାଇବ ନା। ସେ ଦବା ଲୋକ ହଉଛନ୍ତି ଶିଲ ପ୍ରଭୁପାଦ। ଗୁରୁ ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାନେ ଆମକୁ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମ ଦେବେ। ଯଦି ଆମେ ତାଙ୍କର ମତିପତିର ରୁଚି ଆସୁନି ତାଙ୍କର ସିଦ୍ଧାନ୍ତ ପ୍ରତି ଆମ ରୁଚି ଆସୁନି ତୁମେ କୋଟିଏ କୋଟିଏ ମନ୍ଦିର କର କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ଦାନ କର କିଛି ହବ ନା କୃଷ୍ଣ ପ୍ରେମ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରୁନି ତମ ପୁଣ୍ୟ ହବ। ଏଥିରେ ତୁମକୁ ଜଗତକୁ ଆସିବାକୁ ପଡିବ କାରଣ ତମେ ଯେତିକି ଦାନ କଲ ତାର ପୁଣ୍ୟ ଅଛି ନା ପୁଣ୍ୟ ଫଳ ତ ଭୋଗ କରିବାକୁ ଆସିବ ନା। ପାପୀ ମାନେ ଠିକ ଆସିବେ ପୁଣ୍ୟାତ୍ମା ମାନେ ବି ଆସିବେ କାରଣ ତାଙ୍କ ପୁଣ୍ୟର ଯୋଉ ଫଳଟା ସଞ୍ଚୟ ଅଛି ତାଙ୍କୁ ଭୋଗ କରିବାକୁ ଆସିବେ ନା। ଭଗବାନ ସେଥିପାଇଁ କହିଲେ ମାମୁ ପତେ ତୋକନ୍ତେ ପୁନର୍ଜନ୍ମ ନ ବିଦ୍ୟତେ। ମୋର ଯେ ସେବା କରିବ ସେ ଏ ପୁନର୍ଜଗତ ଏଇ ଜଗତକୁ ଆସିବ ନା କିନ୍ତୁ ସେବାର ବିଧି ରଖିଲେ। ଆମେ ସମସ୍ତ ସେବା କରୁଛେ ଯେ ଭୌତିକ ଆସକ୍ତିକୁ ତୁମକୁ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡିବ। ଭୌତିକ ଆସକ୍ତି ତ୍ୟାଗ ନ କରିଲେ କଣ ଆମେ ନାମ ଜପ କରୁଛେ ଦଶମ ନାମ ଅପରାଧ କରୁଛେ। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଏତେ ଶିକ୍ଷା ଲାଭ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ଭୌତିକ ଆସକ୍ତି ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ଅକ୍ଷଣ ରଖୁଛି ସେ କଥା ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି। ହେ ଅର୍ଜୁନ ଯୋଗୀ ମାନେ ଯୋଗ ସାଧନ କରିବାକୁ ଯାଇକି ଯଦି ସେମାନଙ୍କର ଆସକ୍ତି ରହିଗଲା ତାଙ୍କର ଯୁଗର ପୂର୍ଣ୍ଣତା ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଯାହା ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ଘଟୁଛି ଆମେ ଜପ କରୁଛେ କିନ୍ତୁ ଆମର ସେମାନେ ଆମେ ଗୋଟେ ହୃଦୟ ଭିତରେ କିଛି ଆନନ୍ଦ ପାଇପାରୁନା। ଯଦି ନାମ ପ୍ରଭୁ ଆମ ଭିତରେ ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆମେ କାହିଁକି ଏଟା ପାଇପାରୁନୁ। ଯୋଉ ପରିମାଣରେ ପାଇବା କଥା ସେଇଟା ପାଇପାରୁନୁ। ଆନନ୍ଦ ଚିନ୍ମୟ ମାନେ ସଦା ଦେଖ ନାମ ଜପ ଆମେ ଦେଖ ତାର ଉଦାହରଣ କଣ କହ ହଁ ଆମେ ନାମ କରୁଛୁ ତ ଆଉ କେମିତି କଣ ପ୍ରଭୁ ପାଉନାହାନ୍ତି ତାର ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଦେଖ ଯୋଉ ଜପ ଗ୍ଲାସକୁ ଆମେ 50 ଜଣ 45 ଜଣ ଆସୁଛନ୍ତି ଜପୁ କେତେ ଜଣ ଆସୁଛନ୍ତି। ଜପର ଆନନ୍ଦ ପାଇପାରୁନାହାନ୍ତି ନା। ନାମ ପ୍ରଭୁ ତମେ ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାନ କରିପାରୁନହାନ୍ତି ବୋଲି ସେ ଆସୁନହାନ୍ତି ନା। କଥା ପ୍ରଭୁ ତମେ ଆନନ୍ଦ ଦଉଛନ୍ତି ନାମ ପ୍ରଭୁ ଆନନ୍ଦ ଦେଇ ପାରୁନାହାନ୍ତି। ଆମର କଥାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି କଣ ନାମ କରିବା। ବୁଝି ହଉଛି ଆମେ କଥା ଏତେ ବାଡେଇ କଚାଡି ହଉଛେ ଆର କାମ ହଉଛି କିନ୍ତୁ ନାମ ପ୍ରତି ଦୃଢ ବିଶ୍ୱାସ ଆସେ ଯେ କୃଷ୍ଣ ମୂର୍ତ୍ତି ଯେ ନାମ ସେ କୃଷ୍ଣ। ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଅର୍ଜୁନ
जदि आम आसक्ति रखी अर्जुन क्वेश्चन होची कौन जदि कौन व्यक्ति मन को स्थिर न करिकी आपण को भजन करुची बा जोग स्थिर रही तार फल कौन भगवान मना तार फल होची ए विष विष सहित समान से अमृतटा विष सहित समान केवल ता मन को से स्थिर कर परिबो ना कहते बस्य आत्मन तुजत तस्य अपसृत उपायतः मन को वश करिबा जदि आमे मन को वश करिबा यदि आमे उपाय गुडी को प्रति यत्नवान हेबा तेबे आमे सफलता पाई परिबा जो उपाय हम कहा होची एडाला प्रथम काम होची जे जोगी मानकर भक्ति जोगी हो बा माने कोन जोग साधन हो प्रथम काम होची जोग मार्गर प्रथम स्टेप होची कोन ना मन को वश करिबा जदि मन कृष्ण चिंता न लागिला ताले विषय चिंता लागि ताले प्रथम माने पाद होची मन को स्थिर करिबा अर्जुन कहउछन जे मन को स्थिर न कले कोन हो जे प्रथम पाद खसी गला तो पड़ी जीव कोन तो पादटा प्रथम स्टेप पकोच माने खसी गला तो पड़ी जीव यदि अर्जुन जोग मार्ग रे भक्ति मार्ग रे हो तुमे यदि मन को स्थिर न कर पारिलो त भक्ति सफलता होई परिबो नाही जोगर पूर्णता आसी परिबो नाही कारण खसी जीव पाद कारण मन होउछन कोन ना मन को वश करे जदि मन कृष्ण के चिंता न लागिला ताले से विषय चिंता लागियो इंद्रिय सुख पछरे यदि कृष्ण को सुख पछरे दौड़ न दौड़िला तबे से का पछरे सुख पछरे दौड़ियो ना विषय सुख पछरे दौड़ियो ता मन को खाली रखी मा हो यदि कहना ना हम विषय चिंता करियार नाही कि कृष्ण को चिंता करियार नाही एटा शैतान सेति पई प्रभुपाद कहले गण ना तुमे सब समय रे कृष्ण को चिंता करियो भगवान के खाइबे भगवान के उठिए भगवान के सेवा सब बेले तक चिंता करियो सब तक रूप दर्शन करियो जप करूचे आम जानूचे मन आम अस्थिर जे भगवान आज मु भगवान को दर्शन करती से को भाया ड्रेस पिंधले पाखे कौन कौन सब थिला जदि आमे से ड्रेस पाखरु पाद पाखरु मुख पर दर्शन करके आसीबा हमर गोटे माला जप सरियो खाली गोटे गोटे देखिकी आनंद पाइबो ने छुआटा को गोटे ता मां देखुची ता मुह ए आसी दशता मुह हाथ मारछ जेमिति तार आसक्ति ही जाउची तले हमर आसक्ति कृष्ण गाडो ही जीवो आमे जप करले ऑटोमेटिक कथा मन पडियो आमे जप करजे घर कथा मन पडुची परिवार कथा मन पडुची जप कला समय वृंदावन राधा कुंड रे बुलुचे वृंदावन जप करूचे यदि एई सब गोवर्धन परिक्रमा करूचे ए लीलाडा ऑटोमेटिक आसीओ भितर यदि आमे कोन भौतिक चिंता को त्याग करियो से कथा कहउछन्दी जे मन को खाली रखिया माने मन होचे कोन शैतान शैतान को हम पोसुचे से प्रभुपाद काहे केते सेवा को दैछन तने भाबुथबे कोन इस्कन खाली एते प्रोग्राम कोन हां 10 तर प्रोग्राम को 10 तुम पैसा मागिबे कोन ये प्रोग्राम वाला पैसा दियो जन्माष्टमी वाला पैसा दियो राधाष्टमी वाला पैसा काहे करछन आंको कि धंदा मिलुन कर न करिले कोन हबो मन शैतान हे जीव से करिवे कोन एडा प्रोग्राम कले निमंत्रण छपा आगु निमंत्रण डाक या कर से आगे चलला ना आंग जीवनटा से धीरे पळेबो बोले तुमे संसार जीवनटा जदि बीते देउछ यदि मठ मंदिर प्रभुपाद ई सेवा न रखि थांदे तले आमे कोन चिंता कर थांदे बड़ा वृंदावन यात्रा हबो माने वृंदावन को जीवा वृंदावन जे माने 4 मास पूर्व टिकट कर हबो कोडी घर ठीक हबो कोडी ये कर हबो यदि आमे सेही न कर थांदो करिबु कोन बुझियोसी कहले मन को सब समय रे कृष्ण सेवा लगे पड़ियो नहले से मन शैतान हे जो अर्जुन कहउचंदी जे मन को यदि वश न करिकी हरि भजन करे बा जोग साधन करे त तार स्थिति कोन भगवान को अर्जुन तार स्थिति होची से फेलर मारियो से पड़ी जीव यदि से मन को स्थिर न करी कृष्ण भजन करची से मन ताको कोन करिवो अधपतन करे देबो का धरा भौतिक जगत से खसी जीव सिति पई मन को कोन स्थिर करबा होची हमर प्रथम जे ध्यान माने नहे जे कोन गोटे बिंदु को बसी ध्यान करिवो ध्यान माने होची एक स्थान में बसी कृष्ण कर रूप को चिंता करिवो एटा आसीबो ना हम भीतर आसीबो कि केते देखो
गोटे परिवार गोटे गोटे झीटा जो पुओटा भल पाऊँ दिन मान तार कथा भावुची भावुची आई लगी माने सब समय से भावुची तार रूप तार रेख तार कथा किए कहते तो शांति मिलूँ कि आमर को आमर सेमती जो दिन से भाव आसो सी रूप आमको भल लगे आम कहीं कृष्ण रूप एत भल लगुना कहीं राधाराणी रूप एत भल लगुनि कहीं परिवार एत भल लगे कृष्ण जार जान जे तुमर भौतिक आसक्ति जिते परिमाण अच्छा से परिमाण कृष्ण भक्ति नाही भौतिक आसक्ति कमी कमी जीव सी आसक्ति कृष्ण आड़े बढ़ी बढ़ी चलो सी आसक्ति कौन प्रभुपाद कल देख तुम आसक्ति कृष्ण गति ना तो इच्छा कर गोटे कुकुर आनी रखी कुकुर पाल कुकुर पछे दौड़ बुझी जदि एमती देख लोक देख कह कि पिला छुआ ना सी अनाथ आश्रम गोटे छुआ दिखाई कि कृष्ण रख भजन कर केते विदेशी देखुच ना सब कुकुर ना बिराड़ी ना पैसा रखी दौरान जहाँ से गोटे कौन करेंगे ना से आई ना मनटा जो लगे मन से लगे से भगवान कहते गृहस्थ जीवन रे जे आमे पृथु महाराज कथा कहते पृथु महाराज गृहस्थ थिले किंतु गृहस्थ जीवन रे नुह जे पूरा आमे भिजिक सीधे रहिबा कहले गृहस्थ जदि कौन गृहस्थ नियमित जीवन यापन करिकी इंद्रिय तृप्ति दूरे आसिया पड़े 50 वर्ष हो गला बस तुम ड्यूटी खत्म से तुम वानप्रस्थ आश्रम आस गृहस्थ जीवन 50 वर्ष खटिल गध भाया पुणी केते वर्ष खटिब 50 वर्ष पर तुम रोग सब आस शरीर भीतर घर अदरकारी हो गृहस्थ आश्रम 50 वर्ष पर छुआ को 25 वर्ष हो माने पत्नी दायित्व पुत्र को दब से कहते ना ओडिया भागवत कौन गोटे लोक कहते ना सब कौन पत्नी पास चलिब सन्यास माने पत्नी दायित्व को जदि आमको इंद्र संयत कर पत्नी अच्छा आसी माने कौन माने ग्रहण करें कि पुत्र दायित्व दवा पुत्र दायित्व बापा तो माँ दायित्व नहीं मुझे मो जीवन को धन्य करा पृथु महाराज पड़े आसिले आठिक आसिक मत खट दियो मत खाया दियो मत पीया दियो ये सिस्टम ना पृथु महाराज पलि गले ये आसी पहुंचला कौन घर मोर सुविधा अच्छी मटर खाया पाऊनी सी शुआ असुविधा हो बाथरूम जाक असुविधा हो ये बनवास जीवन नुह आसिक गोटे गोटे गछ मूल गोटे राति बितेले पृथु महाराज गोटे गोटे गछ मूल बसिकी गोटे गोटे बसबे ना ठिया है जप करेंगे माने काल निदा आसीबो माने तांग जीवन को राजा देख जेतन राजा अछन हमें पृथु महाराज चरित शुणा कि जो अंबरीश महाराज चरित जिते आसिले परीक्षित चरित शुण परीक्षित महाराज आसिले 7 दिन भीतर मृत्युवरण करेंगे जन्मेजय को राजा करके आसिले केबे परीक्षित सुखदेव गोस्वामी पचार दिन जे मु आसिला पर छोट छुआटा कौन कि राज्य चलाउछि ये क्वेश्चन गोटे ना भागवत अच्छी अच्छा यदि अजयमिल चरित्र शुणा अजयमिल से शुणी पकईले जमदूत विष्णुदूत मान कथन कथन शुणिला आ द्वितीय थर से बेसिया कथा भावी ना दिन चिंतामणि कौन कर ना जो बेसिया केमती बंच कौन कर पुओ मैंने केमती बचे सी चिंता कर सी कथा पूरा डिलेट एम कहीं सफलता हो पारे एम जीवन में जानीदे ये जड़ जगत अच्छे या आम दूरे आसा दरकार आमर कौन आम जाना भी शुणिला भी आसक्ति दूर होनी आम जीवन टा कौन माने नाम प्रभु आम हृदय एते परिमाण कौन माने आनंद प्रदान कर जहाँकि आम भौतिक आसक्ति दूर हो पारे से भगवान कहते अर्जुन ये मन स्थिर न कर मन कौन हम कौन कर भौतिक आसक्ति प्रति रही भौतिक आसक्ति प्रति रही जदि कृष्ण भजन कले अग्नि माने कौन काठरे अग्नि माने पानी ढाली की अग्नि लगे जा भौतिक आसक्ति रखी जप करवाटा से एक आम जो 10 नाम अपराध रे कौन आसला यही आसला कौ आसक्ति आसला नाम नाम अपराध रे जे भौतिक ए संपर्क शिक्षा लाभ कला तेज कौन भौतिक आसक्ति पूर्ववर्ती अक्षण रखा
ମାନେ ପୂର୍ବରୁ ଯାହା ଥିଲା ଘର କରିବି ସେ କରିବି ଏଇଟା ଚିନ୍ତା ଥିଲା ପ୍ରଥମ ମୋ ପୁଅ ଗୋଟେ ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର କରିବି କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯଦି ଆମେ ଭକ୍ତି ମାର୍ଗକୁ ଆସିଲେ ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ଛାଡିକି ଆମେ ଗୋଟେ ପୁଅ ଗୋଟେ ଭଲ ଭକ୍ତ କରିବୁ ପୂର୍ବରୁ ଥିଲା ମୁଁ ଗୋଟେ ଘର କରିବି ସେ ଘରେ ମୁଁ ରହିବି ମୋ ଶାଳୀକୁ ରଖିବି ଶଳାକୁ ରଖିବି ଗାଡି କରିବି ଘୋଡା କରିବି ବୁଲେଇବି ଏବେ ଯେ ସେ ଘର ହଉଛି ସେ ପଇସା ଆସୁଛି ତାକୁ କୃଷ୍ଣଙ୍କ ସେବାରେ ଲଗାଅ ଏଠି ଭକ୍ତ ରହିବେ ଭଗବାନ ସେବାରେ ଲାଗିବ ଏ ଭଗବାନଙ୍କ ସେବାରେ ଲାଗିବ ତାହେଲେ ଧୀରେ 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 ପୂର୍ବ ଆସକ୍ତିଟା ନଷ୍ଟ ହେଇଯିବ ହେଇଗଲା ପରେ ଆମର ଭଜନଟା ଶୁଦ୍ଧ ହେଇପାରିବ ଭଗବାନ ସେ କଥା କହୁଛନ୍ତି ଅର୍ଜୁନ ଯଦି ତମେ କଣ ମନକୁ ସ୍ଥିର ନ କରି ଏଟା ସବୁ କରିବ ଏଥିରେ ତୁମର କିଛି ସଫଳ ଫଳପ୍ରଦ ହବ ନାହିଁ ଆମେ ଯଦି ସେଗୁଡ଼ା ମନକୁ ସ୍ଥିର ନ କରିକି କୃଷ୍ଣଙ୍କ ଠାରେ ନ ଲଗେଇକି ଭୌତିକ ମାନେ ଆସକ୍ତି ଭୋଗ କରିବାକୁ ଚିନ୍ତା କରିକି କୃଷ୍ଣ ନାମ ଜପ କଲେ ବି ଜୀବନ ସାରା ନୁହଁ କେତେ କୋଟି ଜନ୍ମ ଗଲେ ବି ଆମେ କଣ ଗୋଲକଧାମ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରିବା ନା ଠିକ ଅଛି ପ୍ରଶ୍ନ ଅଛି କାର କଣ ହୁଁ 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 ସେଟା ମହାରାଜ ଯୋଉ କଥା କହିଲେ ଯେ କଣ କହୁଛନ୍ତି ଦେଖ ଗୋଟେ ପିଲା ତୁମେ ଦେଖ ଏଟା ଛାଡିଦିଅ ଏଟା ହେଲା ପ୍ରଚାର ଟ୍ରିକ୍ ତାକୁ ଏଟା ହେଲା କଣ ଗୋଟେ ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି ହେଲା କର୍ମ ମିଶା ଭକ୍ତି ଆମେ ଗୃହସ୍ଥ ଜୀବନ ଯୋଉଟା ରହିଛେ ଆମେ କର୍ମ ସହିତ ଭକ୍ତି କରୁଛେ ଏଇଟା ଏଇଟା ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି ନୁହଁ କାରଣ ତୁମ ଭକ୍ତିରେ ବି କାମନା ଅଛି ସେଇଟା ମହାରାଜ ଗୋଟେ କହିଲେ ଗୋଟେ ପିଲାକୁ ଆମେ ଯଦି କହିବା ନା ତୁ ଖାଲି ଭକ୍ତି କର ପାଠ ପଢେ ନା ସିଏ ଆସିବ ନା ମନ୍ଦିରକୁ ତାକୁ ହେଲା ତୁମେ ଭକ୍ତି ସହିତ ପାଠ ସେଥିରେ ଏଇଟା ୟା ସହିତ ଯୋଡି ହଉଛି ତାପରେ ସେ ତାକୁ ଆଗେ ଗୋଟେ ମାନେ ଦେଖ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ତୁମେ ଗୋଟେ ପୁଅଟା ସ୍କୁଲ କୁ ଯାଉନି ସ୍କୁଲ କୁ ଯାଉନି ତୁମେ ତାକୁ କହିଲ ବାବା ତୁ ଚକୋଲେଟ ଖା ଯେତେବେଳେ ସେ ଯାହା କହୁଛି ମୁଁ ମୋବାଇଲ ଦେଲେ ସ୍କୁଲ ଯିବି ହଁ ତୁ ମୋବାଇଲ ଦେଖ ଚାଲ ଗଲା ତାପରେ ଧୀରେ ଦେଖି ଗୋଟେ ଚକୋଲେଟ ତାକୁ ପ୍ରଥମେ ଆମେ ତାକୁ ଚକୋଲେଟ ଦେଲେ ତାକୁ ନେଇକି ଛାଡିକି ଆସିଲେ ତମକୁ ମାନେ ସ୍କୁଲ କୁ ଯିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନୁହଁ ଯେ ଚକୋଲେଟ ଖାଇବା ସ୍କୁଲ କୁ ଯିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପାଠ ପଢିବା କିନ୍ତୁ ଚକୋଲେଟ ଟା କାହିଁ ତାକୁ ଦିଆହେଲା ତାକୁ ଯେମିତି ତାର ଆସକ୍ତି ଟା ସ୍କୁଲ ପ୍ରତି ଆସୁ ଯେ ଆମେ ଭୌତିକ ଜଗତରେ ରହିବା ଆମର ଆସକ୍ତି ନୁହଁ ତ ପିଲା ଟୋଟାଲ ଆସିବ ନା ତାକୁ ସେ କଥା କୁହାଯାଏ ଟୋଟାଲ ମନ୍ଦିରକୁ ଆସିବନି କାରଣ ତାର ବର୍ତ୍ତମାନ ଆସକ୍ତି ପାଠ ପଢାର ରହିଛି ତାକୁ ତମେ କହ ପାଠ ପଢନା ତୁ ମନ୍ଦିରକୁ ପଳେଇଆ ସେ ଆସିବେ କି ବର୍ତ୍ତମାନ କଣ ତୁମକୁ କୁହାଯିବ ଯେ ଆର୍ଯ୍ୟ ପ୍ରଭୁ ଆପଣ ପରିବାର ଛାଡି ମନ୍ଦିର ପଳେଇ ଆସନ୍ତୁ ଆପଣ ଆସିପାରିବେ କି ଆସି ତ ପାରିବେ ନା ତାହେଲେ ସେଠି କଣ କୁହାଗଲା ତୁମେ ଆସିପାର ନ ଆସିପାରିଲେ ବି ପୁଅକୁ ଆଉ କଣ ମାନେ ପତ୍ନୀ ମାତାଜୀଙ୍କି ତ ସବୁ ଭକ୍ତି କର ତାଙ୍କ ତ ଭକ୍ତି ଜୀବନ କର ଭୋଗ ଲଗେଇ ପ୍ରସାଦ ପାଅ ତୁମେ ସେଇଟା କରିବ ଧୀରେ ଧୀରେ କଣ ହବ ନା ତୁମର ଆସକ୍ତି ଟା କମ୍ପେୟାର କରିବ ଯେ କଣ ଠିକ କଣ ଭୁଲ କୋଉଠି ଆନନ୍ଦ ମିଳୁଛି କୋଉଠି ଦୁଃଖ ମିଳୁଛି ଯେତେବେଳେ ପରିବାର ଦୁଃଖ ମିଳିବ ଏଇଟା ମନେ ପଡିବ ଯେ ବାସ୍ତବରେ ଏବେ କଣ ଗୋଟେ ସଂସାର ଲୋକଟା କୃଷ୍ଣଙ୍କ ଆନନ୍ଦ ପାଇପାରୁନି ବୋଲିକି ସେ ଯେତେ ଦୁଃଖ ପଡିଲେ ବି ସେ ସଂସାର ରହୁଛି ତୁମକୁ ଯଦି ଦୁଃଖ ଦିଆଯାଏ ଏବେ ମାତାଜୀ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ମାତାଜୀ ତାଙ୍କ ବାପ ଘରୁ ପଳାନ୍ତି ପୁଅ ଯଦି କହିବ ନା ମୁଁ ପାଠ ପଢିବି ନା ତୁମେ କୋଉଠିକି ଆସିବ କୋଉଠିକି ଆସିବ କହୁନା
ଆସିବ। ଆଚ୍ଛା ଦେଖିବ ପ୍ରଭୁ କଣ କରିବି ଏଟା ହେଇପାରିଲା ନା ମାତା ତା ଛାଡି ଦେଖ ବାପ ସାହି ପଳେଇଲେ ଆଉ ପୁଅ ତ ପାଠ ପଢିଲା ନା ତାର ମଦ ପିଇକି ଗଢିଲା ଆଉ ମୁଁ କଣ କରିବି ମୁଁ ମନ୍ଦିରକୁ ରହି ସେବା କରିବି ଆଉ ଇଏ ଧାରାଟା ତମର ଥିଲେ ସିନା ଆଚ୍ଛା ଯଦି ତୁମେ ନ ମାତାଜୀ ପଳେଇଲେ ପୁଅ ପାଠ ପଢିଲା ନା ତୁମେ କଣ କରିବ ଆଉ ଗୋଟେ ମାତା ଜାଣିବ ଯଦି ମାର୍ଗରେ ନ ରହିବ ଆଉ ଗୋଟେ ମାତା ଜାଣିବ ଯଦି ମାତାଜୀ ନ ଆଣିବ ପୁଣି ଆଉ କାହା ପ୍ଲେଟ ଧୋଇବ କି କଣ କରିବ ମନ୍ଦିର ଆସିବନି ତମର ତ ମନ୍ଦିର ସହ ଲିଙ୍କ ନାହିଁ ନା ଏଇଟା ହଉଛି ସମସ୍ୟା ଯଦି ମହାରାଜ କହୁଥିଲେ କହିବାର ମାନେ ଶୈଳୀଟା ଭୁଲ ନୁହଁ ସିଦ୍ଧାନ୍ତ ହଉଛି ଯେ ଗୋଟେ ପିଲା ନାହିଁ ମାମୁଁ କଳା ମାମୁଁ ଭଲ ସେ ଟୋଟାଲ ଜପ କରୁନାହାନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯଦି କହିଲେ ତମେ ଏଇ ଲାଇନରେ ରହିକି ଜପ କର ଆଉ ସେ ଭଲ ଅଛି ଭଲ ଅଫିସର ହେବେ ଆମେ ବି ସେଇଟା କହୁଛୁ ନା ବର୍ତ୍ତମାନ କନକ ମାତାଜୀ ଗୋଟେ ମାନେ ଫିଜିକ୍ସ ର ଲେକ୍ଚର ଅଛନ୍ତି ଫିଜିକ୍ସ ର କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା କଲେଜରେ ଫିଜିକ୍ସ ର ଲେକ୍ଚର ଆଚ୍ଛା ଫିଜିକ୍ସ ର ଲେକ୍ଚର ସେ ତିଲକ ଲଗେଇକି ମାଳି ପକେଇକି ଯାଉଛନ୍ତି ତିଲକ ଲଗେଇ ମାଳି ପକେଇ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଯେତିକି ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଛୁଆ ଅଛନ୍ତି ସେ ସବୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ଘେରି ଯାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ସେ ଗୋଟେ ଭଲ ତିଲକ ଲଗେଇଲେ କେତେ ପିଲା ତା ଦ୍ୱାରା ପ୍ରଚାର ବି ହେଲା ଆଉ ତାଙ୍କର ଅର୍ଥକୁ ଏଇ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହେଲା ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ 40,000 ଟଙ୍କା ଦେଲେ ଅର୍ଥ ଭଗବାନ ସେବା ଲାଗିଲା ପ୍ରଚାରକୁ ପ୍ରଚାର ହେଲା ଅସୁବିଧା କଣ ହେଲା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ଯଦି ଆମେ ଆମକୁ କୁହାଯାଉଛି ଏଥିରେ ତମେ ରହିକି ମାନେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି କୃଷ୍ଣଙ୍କ ସେବା ମହାରାଜ ଯୋଉଟା କହିଲେ ତୁ ଭଲ ହୁଅ ମାନେ ଏଇଟା ଭୌତିକ ଆସକ୍ତି ଯେତେ ଭଲ ହେଲେ ବି ଏଇଟା ଭୌତିକ ଏଟା ଚିନ୍ମୟ ନୁହଁ ତୁମେ ଯଦି ଟପ୍ ମୋଷ୍ଟ ଗୋଟେ ଭଲ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହୁଅ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭଲ ବୈଜ୍ଞାନିକ ହୁଅ ତୁମେ ଜଡ କି ଏଟା ଚିନ୍ମୟ ନୁହଁ ଏଇଟା ମନେ ରଖ ତୁମେ ଏଇ ଜଡ ଜଗତରେ ଯେତେ ଉପରକୁ ଗଲେ ବି ତୁମେ ଜଡ କାରଣ ଏଇଟା ତ ଭୌତିକ ଜଗତ ନା ଏଇଟା ତୁମକୁ ଯେତେ ଉପର ଲେଭେଲ ଗଲେ ବି ଚିନ୍ମୟ ଜଗତକୁ ତୁମେ ଯାଇପାରିବନି ଯେମିତି କହିଲେ ଲାଲ ବାହାଦୁର ନା ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ମୃତ୍ୟୁ ପରେ ଜ୍ୟୋତିଷ କହିଲେ ସେ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ଗୋଟେ କୁକୁର ହେଲେ ଜନ୍ମ ପାଇଲେ କେମିତି କଣ ହେଲା ତୁ ଯେତେ ଲେଭେଲ ଗଲେ ବି ଆତ୍ମାର ସଫଳତା ହେଇପାରିବନି ଆତ୍ମାର ସଫଳତା କେବଳ କୃଷ୍ଣ ସେବା ଯେହେତୁ ଜଣେ କରିପାରୁନି ତାକୁ ଆସକ୍ତି କରିବାର ଅଛି ଦେଖ ଯେତେ ଆଜି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ହେଇଛନ୍ତି ସବୁ ପାଠ ପଢିବା ସମୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୀତା ଦିଆ ହେଇଛି ବୋଲି ହେଇଛନ୍ତି ନା ପଢି ପଢିକି ସବୁ ହେଇଛନ୍ତି ଭକ୍ତ ଶୁଣିକି ଗାୟତ୍ର ଭକ୍ତ ହେଇଛନ୍ତି ଯଦି ନ ପଢିଥାନ୍ତେ ନ ଶୁଣିଥାନ୍ତେ ସିଏ ଜଡ ଭିତରେ କେମିତି ଦିଆ କରିପାରିଥାନ୍ତେ ବୁଝି ଆଜି ସିନା ଆମେ ଶୁଣିଲେ ମାନେ ପୁତ୍ରର ଗୁଣ କଣ ପତ୍ନୀର ଗୁଣ କଣ ଧନର ଗୁଣ କଣ ଆସକ୍ତିଟା ଦୂର ହେଇଯାଉଛି ନ ଶୁଣିଥାନ୍ତେ ତାପରେ ଆସକ୍ତି ଆହୁରି ମାଡି ମାଡି ଚାଲିଥାନ୍ତା ନା ସେଥିପାଇଁ ଏଟାକୁ ଏଟାକୁ ଅଭ୍ୟାସ ଆଉ ବୈରାଗ୍ୟ ଦ୍ଵାରା ଭଗବାନ କହିଲେ ଅଭ୍ୟାସ ବୈରାଗ୍ୟ ଦ୍ଵାରା ତୁମେ ଏଇଟା ଏଇ ସ୍ତରକୁ ମନକୁ ସ୍ଥିର କରିପାରିବ ହୁଁ ହୁଁ ସେଇଟା ମୁଁ ଏଥର ଯୋଉ ଯାଇଥିଲି ଦି ଜଣ ଓକିଲ ଥିଲେ ଓ ଏ ଅଜୁଂଶରେ ବସିଛନ୍ତି ପଚାର ମୋ ପାଖରେ ବସିଛନ୍ତି ଦି ଜଣ ହାଇକୋର୍ଟର ଓକିଲ ବସିଥିଲେ ଓକିଲ ବସିଥିଲେ ଆମର ମନ୍ଦିର କାମ ପାଇଁ ଗୋଟେ ଯାଇଥିଲି ସେଟା ମାନେ ମନ୍ଦିର ଜାଗାଟା ଟ୍ରାନ୍ସଫର ହବ ଇସ୍କନକୁ ବର୍ତ୍ତମାନ ସେଟା ଠାକୁରଙ୍କ ନାଁରେ ହେଇଥିଲା ସେଟା କେମିତି କଣ ଏନଆଇମେଣ୍ଟର ଗୋଟେ ଅର୍ଡର ଆସିଲେ ହାଇକୋର୍ଟ ଅର୍ଡର କରିଦେଇଛି ଯେ ଠାକୁର ନାଁ ଜମି ଥିଲେ ଏଟା କାହାକୁ ଦେଇପାରିବନି ନା ସେଇଟା ଅର୍ଡର ଦେଲେ ଏଟା ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇଯିବ ସେଥିପାଇଁ ଯାଇଥିଲୁ ସେଠି ସେ ବସିଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଇଏ ଗଲେ ଜେରକ୍ସ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ କଥା ହେଲି ସେ ମତେ କହିଲେ କଣ ଯଦି ଆପଣ ଯେମିତି କହୁଛନ୍ତି ସେ କଥା କହିଲେ ମୁଁ ଆଚ୍ଛା ଜଣେ ମର୍ଡର କରିଛି ମର୍ଡର କରିକି ଯାଇଛି ଜେଲ ବସିଛି ତାର କର୍ମର ଅଛି ସେ ଆଜୀବନ କାରାଦଣ୍ଡ ହବ ଗୋଟା ଓକିଲ ଆପଣ ତ ଓକିଲ ଅଛନ୍ତି ନା ଆପଣ ଚେଷ୍ଟା କଲେ ତାକୁ 2 ମାସ ବାହାର କରିଦେଇ ପାରିବେ ନା କେମିତି ବାହାର କରିଦେବେ ବୁଝିପାରୁଛି ଆମର କର୍ମ ଫଳରେ ଅଛି କିନ୍ତୁ ଜଣେ ସାଧୁ କୃପା କଲେ ପ୍ରଭୁପାଦ କଣ ଦେଖ ବିଦେଶୀ ମାନଙ୍କର କର୍ମ ନଥିଲା ସେ ଜବନ କୂଳ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ଆଚ୍ଛା ସେମାନେ ଗୋମାଂସ ଖାଉଥିଲେ ତାଙ୍କର କୋଉ ପୁଣ୍ୟ ଫଳ ଥିଲା ସେମାନେ ଆଜି ହରିନାମ ଗୁରୁ ହେଇଗଲେ କହିଲେ ମତେ ତାଙ୍କର ବାପା ମାଙ୍କର କୋଉ ପୁଣ୍ୟ ଥିଲା ତାଙ୍କର କୋଉ ପୁଣ୍ୟ ଥିଲା ଯୋଉମାନେ ଗାଈକି କାଟି ଖାଉଥିଲେ କୋଉ ପୁଣ୍ୟ ଆତ୍ମା କି ଏଇଟା ହଉଛି କୃପା ସିଦ୍ଧ ଗୋଟେ ଯୋଉଟା କହିଲେ
आमर तीनटा हूँ शुद्ध कहला कृपा शुद्ध आला साधन शुद्ध आला नित्य शुद्ध। नित्य शुद्ध क्यों माने जो जन्मरु प्रहलाद प्रहलाद में शिखी ना से मातृ पेटरू गुरु शुणिले नारद शुणिले राक्षस कुल रहिले भी से माने कथा चलला। ध्रुव हने साधन शुद्ध ध्रुव साधन करी करी कि कौन शुद्ध हो गले आमे कौन आमर को साधन अच्छी कहल तो 16 माला जप ठीक से ही पारुछ ना मंगलाद्री ठीक से उठी होछ ना ग्रंथटे एई टाइम रे एति पढ़ी करी होछ कोउटा आमे कहला हम जते न अच्छे कोउटा हमर ठीक अछि कहल फिर भी हम भक्ति मार्ग काहे रही छी एटाला कृपा शुद्ध माने महत कृपा साधुंगर कृपा हमर पड़ी प्रभुपाद कृपा महाप्रभु कृपा जने साधु तुम पछे पछे लागे बोली तुम भक्ति करुछ न छाड़ी देन देखा कि भक्ति करे देखिया केमनी भक्ति करे तुम सेति आमे कृपा शुद्ध आमे गोटे साधुंग ऊपर कृपा साधुंग कृपा ऊपर हम आश्रय करे पड़े आमर साधन नुह कि नित्य नुह जमीती आमर कपाल लेखा अच्छी जे कपाल लेखा अच्छी आर्य प्रभु कौन कंपानी रही पुणी आप साधु दर्शन करी आप सन्यासी पारे साधु पावर अच्छे बुझी तमें देख छुआटा सागे लगी छुआटा लगी सी मृदंग शिखुची कर मंदिर जा जप करुँच न लाग तुम भाई के छाड़ी दियो सी पुणी माछ मांस खाइब केमी हम यहाँ कपाल भौतिक जगत जो कपाल लेखा अच्छी लेखा अच्छी मना ना तहरे विधि लिखी चेंज हो पार प्रपात बढ़िया एग्जांपल देले ना आपणकर गोटे घर नील घर कर घरटा नील कर कलर दे चारिटे बुली आस नील कलर भल लगुनि मुझे माने व्हाइट कलर करी कलर चेंज करदे अरे प्रभु अच्छा घर को कहीं चेंज कल कृष्ण सब करें कौन कपाल लेखा को सी लिभे दे पारे पुणी लेखा न जिन को जोड़ी दे पारे से तो से भगवान ना हाँ हाँ देखो ना आम जिते को कौन किए कुकुड़ा न खाई किए घुषुड़ी न खाई कहल कौन प्रमाद घुषुड़ी खिया है कृष्ण दान प्रभु आज्ञा प्रभु मद खिया है सब क्या है प्रभु कुआडे गला एटा तो कपाल लेखा कुआडे पड़ेगा साधु संघ प्रभु साधु संघ वैष्णव संघ चेंज है पीनु साधु संघ विवेक न है विवेक गछरा जो मरी जाइछि ना साधु संघ द्वारा ही हम ना हम ना से लोक कहते कहीं तुम इस्कन कहीं प्रचार कहीं कर प्रभुपाद न जाता किए सारा विश्व किए प्रचार मैंने भक्त होता किए तिल लगे माली पकई था कहल सब जिन आडभटाइज होडभटाइज ना किए तुमको जान ठीक अच्छे आगे प्रश्न अच्छे हाँ अच्छी आम कपाल लेखा किसी ना से जड़े महत कृपार जड़े जड़े बसिक तपस्या करते तपस्या करते पुत्र तपस्या करते तपस्या करते तो शिवजी ना हाँ शिवजी पार्वती कहते ये लोकटा तपस्या करुच्ची यार कौन संतान ना गोटे कहले कपाल लेखा ना संतान संतान जोग कपाल ना भाग्य ना किछ दिन पर देखल तार गोटे संतान माने संतान तपस्या करुच्ची संतान हो पारुनी कि शिवजी पार्वती पचारे शिवजी मना कले कर्म ना कपाल संतान जोग ना किछ दिन पर देखला पार्वती गोटे संतान
पचारे शिवजी कहले अच्छा तुम्हें कहल ता कपाल संतान जोग ना पुणी तार गोटे पुओटा देखे धरी बुलूची से ये कथा कह ना ताकू साधु दे कहले कौन ये कपाल लेखा साधु चेंज कर देंगे कहले हाँ कहले तार कपाल नथिला ताकू साधु देले कहले केमी देले साधु कहले साधु कौन भगवान दे पारे साधु देबे एटा एटा जो कपाल लेखा नहीं माने भगवान एटा फिक्स कर ना प्रकृति दैवता लेखिन ता कपाल रे पुणी केमी साधु देले तो कपाल लेखाटा माने दैव लेखा तो भूल हो हटू कथा नहीं पड़िला भगवान के पाखे किए सी देला एने साधु तपस्या करथले ये जाई कांते तांग सेवा करले सब सेवा कला परे साधु आशीर्वाद कर कहले तू मोर गोटे संतान हो जा से साधु किए किए तो कहले शिवजी भक्त नुह कृष्ण भक्त ए कृष्ण गतिर पहुंचल कौन आपण जे माने ता कपाल रे नहीं ताकू फोन कर संतान हो बोली भगवान तांग उत्तर देले अरे मो पाई जे जीवन दे देछि मु तार पदे कथा रक्षा करि परिबे ना ये साधु मो पाई जीवन दे देछि ता परिवार सर्वस्व त्याग कर जीवन दे से का कहि दु तोर एटा ह काई तार हबो ना कि मैं मु मैसेज कहलो ना मो भक्तर अधीन मो भक्त कहूछि जे मो पाई जीवन दे देछि मु तार पदे कथा रखि परिबे ना मु की भगवान हेबी बुझियो छन भगवान से शिवजी कहले देखो ये भगवान भक्त एटा करि परिबे प्रभुपाद न चाहि थांदे कहलो ये जवन जो माने गायकी जो माने भगवान शब्द मान जान नथिले से माने आज गुरु हे गेले चिंता करो आंकर पिता माता को देखो ता संस्कार देखो ता सभ्यता देखो से माने भी गुरु हे गेले एटा साधु को कृपा जे प्रभुपाद चाहुतले एटा हो सब सारा विश्व प्रचार हो आमे यदि कहबा एटा प्रभुपाद को पचारले जे आपण गोटा प्राइज दिया हबा आपण कोन ना आपण एते बड़ सोसाइटी करिकि गोटे माने सफलता हे पले प्रभात केल न एटा मोर सफलता न एटा मो गुरुंकर सफलता मो गुरुदेव कहले तुम विदेश जा महाप्रभु कथा प्रचार कर आ मोर को सफलता मोर गुरु महाराज यदि न कहि थांदे मु केमति को विदेश आस्ते मु के विदेश का मोर काम कोन थिला एटा मो गुरुंकर सफलता ना जी भगवान को पाइले समस्त से प्रहलाद तो कहले प्रहलाद समस्त कहले तुम शुद्ध भक्ति करल भगवान भी कहले तुम भक्ति रे खुशी प्रहलाद तुम कौन मागुच मागो कहले मो भक्ति खुशी कहीं मु जानी परने तो मो भक्ति रे आपण खुशी बोली मो गुरु कहिथिले सर्वत विद्यमान आपण मो गुरु कथा देखा कल ना बुझियो जी भगवान पाइचंदी समस्त गुरु द्वारा कृपा साधु महत कृपा आज जी तुम्हें जीवन दे दीजिए भगवान को भगवान पदे कथा से रक्षा करि परिबे ना हैं लेथि में जोटा भगवान कपाल लेखा लिखि चंदी भक्त तक लिभौछ बुझियो जे भक्त आम कपाल रे कोन लेखा अछि ए भक्त लिभि देबे हां ठीक है हाँ जय जगत गुरु श्रील प्रभुपाद की जय गौर प्रभु की जय जय हरे कृष्ण आज क्लास कम समय थिला किंतु डिस्कशन बहुत अधिक हला बहुत सुंदर प्रश्न बहुत सुंदर सुंदर उदाहरण देखि क्लियर करेले आज जो श्लोक रे जे अर्जुन कहते जे कि मन अस्थिर बाई को अटकेला भली कठिन तेणु भगवान कहले जदियो कठिन अवश्य कठिन किंतु ताको अभ्यास द्वारा और वैराग्य द्वारा करा जाय परिवो से अभ्यास कौन वैराग्य कौन प्रभु आलोचना करथिले गत श्लोक रे तो आज श्लोक रे जेमती मन को जे पर्यंत मन स्थिर न होइछि से पर्यंत जने जोग साधन रे केबे भी सफल प्राप्त हे परिवो नाही बोली भगवान कर मत देले जो क्वेश्चन पचार जदि जने असुचित हिसाब से जोग करूची बा आम भक्ति जो कथा जदि आमे मन को स्थिर न करिकी मन को न लगे कि आमे भी सेमती जप करूचे आर फल कौन हबो भगवान को मोर मत या जे माने से माने पूर्ण जोग पूर्ण सिद्धि प्राप्त हे परिबे नाही आज श्लोक रे
तो ये जो भौतिक आसक्ति पाई आमे 10 नंबर अपराध कथा प्रभु कहले भौतिक आसक्ति रखिकरी आमे जो करूछे जप करूछे किंतु भौतिक आसक्ति रहउची सेति में आमे बेसी फलप्रद हेई पारु नाही। एटा होजी जो भौतिक आसक्ति होजी कोन अज्ञानता जोगु हमर ए भौतिक आसक्ति आसुची। यदि नाम प्रभु अमृत किंतु आमे जदि से आसक्तिटा आमे छाड़ी न पारिबारु हमो नाम प्रभु कृपा करना दिबा आमे भक्ति रे अग्रगति करि पारु ना बेसी। जेमते प्रभु कहले आमे ए जो कथा सुनुचे केवल नाम प्रति रुचि आसिया पई किंतु देखला लोक कथारे रुचि आछि कथारे अधिक लोक आछन जॉइन करूचंती किंतु नाम जपरे कम। नाम को ठीक से जप करिवा पई ये कथा कह जाउची। कथा श्रवण द्वारा ही नाम प्रभु प्रति रुचि आसियो जने निरपराध भावे नाम करियो किंतु आमे कथा सुनुछ जप करिया को आसुला कम लोक जप करिया को आछन से कथा प्रभु अधिक कहउतले। तेनो प्रभु आज कहउतले आमे संसार कथा बेसी माने सुनिकी संसार कथा चिंता करिकरी आमे आसक्त संसार प्रति आसी जाउची सेमती हमको यदि आमे बारंबार भगवान कथा सुनिबा भगवान को चिंता करिबा ताले निश्चित भाबरे भगवान के प्रति मध्ये हमर आसक्ति आसीबो। तेना गोटे लास्ट को जो कथा कहले क्वेश्चन रे जणी आमे जो कहउचे भाग्य कथा हमर कर्म ही हमर भाग्य तयारी करे। हमर कर्म हिसाब रे हमर कर्मफल मिलेबा से कर्मफल ढाउची भाग्य। आज भाग्य को मध्य भाग्य रेखा को मध्य परिवर्तन कला भली शक्ति जन साधु को पाखरे अछि। जने साधु चाहिले तार भाग्य को मध्य परिवर्तन करिवे। जेमते हम उदाहरण प्रभु देले कि बा विदेश माने जो भक्ता जी सब गुरु महाराज माने से बड़ बड़ पोस्ट माने लेवल रे अछंती आचार्य माने सेमानकर को संस्कार नथिला तांका भाग्य कोन थिला तांका भाग्य वर्तमान कोन हैला। आ निजे तीनटा कथा कहले जो आमे तीनटा अछि नित्य शुद्ध साधन शुद्ध आउ कृपा सिद्ध। तो नित्य सिद्ध कहले प्रहलाद महाराज मूल सिद्ध थे। ध्रुव महाराज ये करी साधन करी भगवान से नाम करी सिद्ध हेले। आमे कथा आमे होची काहे ना काहे कृपा सिद्ध। हमर कोनोसी योग्यता नाही कोनोसी संस्कार न थाई मध्य आमे जदि भक्ति लाइन रा जी अच्छे निश्चित भाव रे काहे ना काहे कृपा पाई कृपा जुग अच्छ। तो बहुत सुंदर भाव जी बुझेले सब। तेणु प्रभु पाई आम हरे कृष्ण महामंत्र करी प्रभु का आध्यात्मिक उन्नति मते भगवान पाखरे प्रार्थना करिबा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। द्वादशी बामन देवंकर आज होची आविर्भाव से लेट रे टिके हमर पारण समय टिके लेट रे दिया हैची। मैंने एटा कौन कि 52 द्वादशी एक प्रकार मध्य आमे व्रत हो एकादशी प्लस 52 द्वादशी उभयर व्रत जानिकी 10टा पर्यंत से लेट दिया जो पारण समयटा 52 एकादशी तो काली तो एकादशी पड़ेगा आज द्वादशी लेट एमती आज करने द्वारा कौन हम ना द्वादशी जेहेतु भगवान आविर्भाव 52 देवंकर आविर्भाव तेना ये व्रत ये व्रत पालन हो 10टा 19 पर महाप्रसाद पाए प्रसाद करी व्रत भांगे। हरे कृष्ण प्रभु पिला माने स्कूल को जिबे केमिति कोन करिए कोन देगिरी पठेबा कोन करिया लेट रे पाइबे से फल खाइ के एबे पळै जिबे स्कूल रे जाई प्रसाद पाइबे। हां फल जेमति हमर काली एकादशी जेमति फल सब पाइथिले सेमति फल पाइबे किंतु अन्न प्रसाद पाइबेनी दे देबे महाप्रसाद अनिमाल दे देबे साडे पाइकरी पाइबे प्रसाद परे फल पाइकी जाई परिबे ना। हम तो निर्जला कहना ना जब निर्जला करते से पूरा रहिबे किंतु 12टा पर्यंत निर्जला रही काली समस्त प्राय तापर तो जो एकादशी प्रसाद को नहीं से एकादशी प्रसाद दे की पठेबे। हरे कृष्ण बहुत बहुत धन्यवाद समस्त को। हरे कृष्ण हरे कृष्ण पंचाकल्पतरुश्च कृपा